आप विरहा में भी हम तरह सुना दे सुंदर विरहा होने से सुने के मिलल एने से भी आप लोगन के वैसने विरहा आई भैया उठा के देखी भोले बाबा जोगिया घोरा लोग कहलन धन बढ़े तो बढ़े लेकिन मन बढ़े के ना चाही धन बढ़ेला तो कामे आवेला आ जब मन बढ़ेला तो लात जूता खियावेला केहू होखे धन बढ़ी बढ़े दिया लेकिन मन बढ़ी तो रोक ली हो भाव बा कैसे व्योम विथिका में उद्घोष करके सब वीर विजयी पताखा उड़ाते रहे आन परिजान देना गमाराज ने रस्तान सम्मान खरीदम बचाते रहे राजा रावण प्रतापी था पंडित महा और विश्व भर में कोई जिसका सानी नहीं जिंदगानी जवानी वृथा बाहुबल जब जमाने में रह जाए पानी नहीं अरे जिंदगानी जवानी वृथा बाहुबल जब जमाने में रह जाए पानी नहीं कहल जाला कि पानी वाला मर्द नहीं कि पानी वाला बरद नहीं शूद्र के जनेऊ ना होला पाड़ा के पखेऊ ना होला फल तो बहुते बा बाजारी से लेके बगीचा ले बाकी बनोरन खातिर सेव ना होला ए भैया लोग बतावेला ना आप सब जानीला वेद पुराण में लिखल गईल रावण से प्रतापी और रावण से महान रावण से विद्वान कोई ना रहल रावण के पता रहल अरे वाह हमके कब आ कहां आ कैसे मराए के है। वाह फिर भी काल के रूप में मौत के रूप में हरण के कर कैलस ये कर हो माई जानकी का अरे वाह वो रावण जानता था फिर भी अपने मौत के रूप में वाह ओ माई जानकी का हरण रावण कई के ले आके अशोक वाटिका में बैठा देला भैया हो हनुमान का मदद से वही लंकावा पर पुल बनाई आज जब लंका पर पुल बनाई लेकर के बंदरी सेना चढ़ाई कैला भगवान राम विशाल रावण के मार के लंका का सर्वनाश कई के अयोध्या वापसी कैलन और जब अयोध्या वापसी कैलन हा तब बिरहा में एक लाइन गजल के अंदाज लगल भैया कैसे बेचन भैया तोहरे नियर कोनो फैन रहे वासिक कहे का अरे इतने करीब आके दगा दे गई मुझे इतने करीब आके दगा दे गई मुझे अरे इतना करीब
का राजा ए, लंकेश मरा गई। अरे वाह आ जब लंका का राजा लंकेश मरा गई आहा, तो लंका में के बचल? के हो के बचल? विभीषण विभीषण तो राम की लगे रहल। हाँ, वो तो लंका में रहल जब महाराज था। ओ लंका में अब केहू नहीं खे जे लंका के चलावे, जे लंका के देखभाल करे। भाव कैसे? अरे दुश्मन को, अरे दुश्मन को मारी डाल रघुवीर लंका में। से शांति हो जाई कब हो ना। शांति बदे संस्कार के जरूरत है। करे में सब गुण रहल, खाली संस्कार न रहल। अच्छा जब केहू कुछ कहे तो ओकर उल्टा होके समझ में आवे। मने वे हाल कर है कि बरसे कमल भीगे पानी। ओके लोग कहे कि मान कि आई सत्य है, तब बुझाव कि लोग हमके भड़कावत है। आज जब लोग कहे कि चल गेहूं के मारे के मुआवे के तो समझे कि ये बढ़िया। ए भैया रावण का अत्याचार से रावण का खात्मा हो गई, लंका का सर्वनाश हो गई। कुछ लोग कहेला कि लंका जोर के राखी हो गई। सत्य हो सकत है या ना भी हो सकत है, दोनों बात बा। अगर शक्ति हो तो सोना राख भी हो, आ जहाँ शक्ति ना वहाँ सोना राख कबो कतई ना हुई। ए भैया अयोध्या में भगवान राम आ गईलन। लंका का राजा आखिर बनी तो के बनी, कोई भी विभीषण के ले जाके लंका सौंप दिया। कल की अब कौने बात का डर बा हो, अत्याचार करे वाला अत्याचारी मर गईल, लेके आई जगह जमीन आ चैन का रोटी खा राज भोगा बाबू। ये तो विभीषण चाहत रहे। लोग कहेला कि लंका में विभीषण रहे, राक्षसन के बीच में एगो भोल मनई रहे। अरे वाह, लोग कहेला घर का भेद ही लंका का है। भगवान राम का किला है लेके रह ए हरी लेके विभीषण लंका का सगरी जवन बचल राजकोच अपन चलावत था। बाकी वही रावण का भाई जेकर नाम बतावल गई विभीषण कुंभकर्ण। कुंभकर्ण ना जनली तो पीछे बोलली। ओए रावण का भाई कुंभकर्ण जाना का बेटा पैदा भइल रहल। नक्षत्र कमर रहल, कवन हो मूल नक्षत्र। जब मूल नक्षत्र में पैदा हो गई यही दुखम वो अपना बेटा के फेंकवा दिया दंडक वन में। वही दंडक वन में विभीषण का कुंभकर्ण का बेटा मूलकासुर के नाम से तैयार भइल। मूल नक्षत्र में पैदा बेटा वही दंडक बनवा में जब मूलकासुर का नाम से तैयार भइल है, जवान भइल है, सयान भइल है। आज जब खबर मिलल कि लंका का राज बिलट गईल, लंका का राजा मारल गईल, मारे वाला राम हुआ आ भेद देवे वाला विभीषण। गुस्सा में त्रिशूल उठौला, अपन खड़क भुजाली उठौला, जेवन जेवन हथियार बा कटिंग कटिंग का सगरी लेके चल दिहलस। एक ही सोच बनौले बा, चलब लंकवा में तो सबसे पहले अपने चाचा के यानी विभीषण के मारब, और ओकरे बाद राम के मारब,
आ फिर लंका का राजा बन के हमरा चला ये सोच के आ वही लंका की ओर चले का तैयारी कैले है। गीत लगल भैया। पावन पुरस्कार वार्ड नंबर 20 गोधना से जिला पंचायत सदस्य पद के प्रत्याशी सुरेंद्र यादव। 2 बार बोलना है इसको, तो हम 2 बार नहीं 5 बार रिपीट करेंगे। हमारे बड़े भाई सुरेंद्र यादव जी जो जिला पंचायत के आप भावी प्रत्याशी हैं, आने वाले कल के आप हीरो हैं। माता रानी करें आप विजयी हो। और शैलेंद्र सिंह कपरियाडी के धरती से सादर पुरस्कार देकर के सम्मान किया गया। चरण में फूलों की पड़ाव। आओ भैया। गीत के गावे वाला ओ सिंगर का नाम खेसारी लाल यादव। गौले रहलन कोनो लड़की कहतिया कि ना जाई, ओकर माई कहतिया काहे रे रुपया पैसा डुबा देबी का। कहतिया लड़किया कि का जाई, तू जवन देख के बियाह कैले बड़ू, जवन हमके मर्द मिल गई। ओह कहता रुजाए के हम ना जाई। कहले रहल का अब ही मिले झरल रे बहिनी ले झरल नहीं लहंगा के झोली मईरे हम ना जाई। बहिनी ले झरल नहीं लहंगा के झोली मईरे हम ना जाई। ससुरा में पियावा बकलेल मईरे हम ना जाई। लेकिन मुल्कासुर बैठ गई वही दंडक वन में और वही ब्रह्मा जी का आवाहन करे लगल। हाँ तो हो के वो देवते हुआ जे जब्बे बोलावे ना बुझाओ कि खली हरे बैठल रहो, एकदम तड़ाक दे आवा भड़ाक दे के वरदान गायब हो जा। मुल्कासुर बैठल हो, आसन मार के ध्यान लगौले हो, हाथ जोड़ के ओम ब्रह्माय नमः ओम ब्रह्माय नमः आतौले 5 गो मूड़ी ले आ गइल। कहो बेटा क्या चाहिए। खड़ा हो गई कहला धन्य हो प्रभु, इतना जल्दी तू आवेला। आ गइल तो हमके वरदान दो। कैसन वरदान चाही तई वरदान मांगता वही ब्रह्मा जी से। कैसा ब्रह्मा का पूजा रे कैलस बनवा मजारी बालवा नावारे बनवा मजारी बालवा नावारे। मांगा बरदान जस विचार बालवा नारे मांगा बरदान जस। और सादर पुरस्कार देकर के सम्मान किया गया। बड़का भैया सत्येंद्र यादव जी, ये आपके द्वारा 100 रुपया देकर के सम्मान किया गया। चरण में फूल लगी। ए भैया हो आ गई ब्रह्मा जी वरदान मांग ले बेटा। कहलो कि हमके वरदान ही दे दो। पंतुआ मिठाई वाली हमके वरदान ही चाहिए कि कौनो मर्द हमके मारे ना तो हमार मौत न होखे। ब्रह्मा जी मस्त कही के अंतर ध्यान हो गई लो। कुंभकर्ण का बेटावा मुल्कासुर अरे वाह मर्दे के ना माने वाह
देखो तो साबित कर दिहलो हाँ सुरेंद्र भैया का समर्थक हो। अरे वाह चरणन में कोटि कोटि प्रणाम करत बानी, सबके पोलगी प्रणाम हो, आशीर्वाद का कामना हो। वाह बाकी एगो शिकायत इनकर रही, जहाँ जाला वहाँ जूतवे छोड़ के चली आवेला। हाँ भैया देखल तो गई कौनो मरद की मरले हमार मौत ना होई। वाह अच्छा ऐसन वरदान केहू के दिया जा हाँ तो केहू का गोड़ धरती पर रही। ना हो मुल्का सूर तैयारी कैला वही लंका में पहुंच गई। और जब लंका में पहुंचल तब तेरी के भाव हो। अरे विभीषण भइले कुल के मुदई, बचाना वीर कोई लंका में सब मर गई। वही लंका में जाके मुल्का सूर लगल आवाज लगावे, आ विभीषण कहाँ हो तू, बाहर निकल के आ, निकल घर से। विभीषण जब सुनला तो सोचा था कि भगवान राम कह के गईला कि लंका में अब कोनो न आई आ न तो के मुंह आई, तो ई कौन बोलावो था। आई के विभीषण टुकुर टुकुर ताकत हुआ, देखत हुवन विशाल रूप मुल्कासूर हाथ में खड़गजाली लेकर के ललकार रहल बा, तू लंका का भेदी है और हमारे बाबूजी हमारे चाचा का दुश्मन, अब तो के हम ही मारब। मुल्कासूर लगल पोकियावे, अभी विभीषण लगल भागे। गीत के भाव बदल गई। अब मुल्कासूर विभीषण के मारे बदे चलल हो, तो अपना जान पर आवेला तो लोग सोचेला कि बियरिए खोद लेती, ई भागत आउ खेदियावत बा। गीत के भावा भोर के बेला में मला भाई गावेलन, अरे तू हके चढ़ई बो मैया चुनारिया हो की गंगा जी, पारी कैदा गोजली मोर नेवारिया हो की गंगा जी, पारी कैदा गोजली नेवारिया हो की गंगा जी। घेरा में घेराई हो गई लंका सिंहासन हो भवना कजी के, भागेला विभीषण लेके जाना हो भवना कजी के, भागेला विभीषण लेके जाना हो। अयोध्या में जाके रोवे राम के समानवा हो भवनवा, गाढ़े में पड़ गई मोर परानवा हो भवनवा कभी के, गाढ़े में पड़ गई मोर परानवा हो भवनवा कभी दूसरा के मारे में तो नीक लगबे करेला, बाकी जब अपने पे पड़ेला तो वो घड़ी मनाई के बुझाला कि गलत कइले बानी। ए भैया विभीषण भाग के ओही लंका से गईला कहाँ हो अयोध्या में, और जा करके वही अयोध्या में भगवान राम का पैर पकड़ के लगल हाँ रोवे, रो रो करके भगवान राम से विभीषण कहे भगवान तू कहले रहला कि लंका में कोनो ऐसन वीर ना पैदा हुई जवन जान का खतरा बनी,
न जाने कैसन राक्षस आइल बा ए, आउ खाली हमरे के मारे कहता। वाह भगवान मार गुस्सा में उठौला धनुष बाण आहा, आ लेके वही लंका में पहुंच गईलन। वाह भगवान राम लेके धनुष बाण वही लंका में गईलन। जाके लंका में ललकारत हुवन कौन वीर है, ए, सामने आ मैं देखना चाहता हूँ। वाह कौन है तू? ए, दुई गो गोजी लिए गईलों से आहा, गोजी आ जाके वही मुल्कासुर से कहत हुआ से साहब आहा, राजा की जय हो, राजा की जय हो कोई तो है आहा, आया है आपको ललकार रहा है। आहा, निकड़ल मुल्कासुर हो भैया। आहा, आया के जब दुआरी पर ताकत है भगवान राम के जब देखल ह अरे वाह मुल्कासुर का गुस्सा आसमान पर। ए, मुल्कासुर गुस्सा में लाल भगवान राम की ओर ताकत बा। ओह अच्छा त लंका का सर्वनाशी ये हा, इहे है। वाह तो काहे पहले विभीषण के मारब, ए, विभीषण के बाद में मारब, पहले ये के मारब। आहा, लेकर के हाथ में अस्त्र और शस्त्र चल दिया वह मुल्कासुर। वाह भगवान राम बूझा था ना कि रावण के जब मार दियली आहा, तो आई कौना खेत का मुरई अरे ए, ई हमार का करबे करी। हाँ मुल्कासुर जब आगे बढ़ल तब भगवान राम हंस दिया। आहा, कल की सुना लड़ाई के बाद मरद हुआ आहा, तयावा रणभूमि में फरियाल। वाह वही रणभूमि में एक तरफ भगवान राम और दूसरी तरफ मुल्कासुर के बीच में लड़ाई हो रहल बा। स्वर्गीय रामदेव गुरु का जवानी वाली गई थी। वाह वाह रामदेव गुरु जी गावे आहो, अरे पारी उमर कमर लचकानी ला नहीं है रावण का खानदान आ गए। हम के बचा के रे भैया बैला सो। आहा, अरे पारी उमर कमर लचकनिया, पारी उमर कमर लचकनिया, बढ़िया खींचे निखरी के पनिया, बढ़ के झूले झूलनिया। एक तरफ भगवान राम और दूसरी तरफ रावण के बीच में लड़ाई होके लगल। अस्त्र शस्त्र का प्रहार चले लगल। भगवान राम मारे भाई लागे आ लगे जरूर पट के गिर जा आ फिर आके सट जा। ओके तो वरदान रहल कि कोनो मरद की मरल मुल्कासुर का मौत ना होई। तो एक डर कथुआ कह एकदम चपले चलल है भगवान राम की ओर। आई सनासन बाढ़ का प्रहार करत हूँ। कैसे तब पारी ना पवल रघुपरी कई के, पारी ना पवल रघुपरी कई के, ऊपर लड़ाइया हो मुदैया ना सिकैलस मैया। अरे झंखे
अच्छा तो जेके डर रहेला वाह ऊ न डेराला नहीं थे कि इनके हमरे मरले कुछ होई वाह तईनी हत्था चपले जात हो हाँ अब भगवान राम धाय धाय बाण छोड़त हुआ हाँ गर्दन पर लगे कटे गर्दन सट जा अरे वाह बाई कटे सट जा गोड़ कटे सट जा ई सोचत है कि इनके मारब ना हाँ इनके पकड़ के हाँ आहे एगो लतवा से दाब के आ एगो पकड़ के उठा दे हाँ 2 ग्राम हो जाएंगे 2 गो राम हो जाई वाह यही सोचले बा जाय के अजय भी भगवान का ये फफेला धइल चाहत हो अरे वाह अतौले ही बैठ गई राम ने उड़ के लगना भागे धनुष बाण भगवान राम फेंक दिया हाँ ओही रणभूमि में धनुष बाण फेंक करके अब भगवान राम लगलो भागे सोचत हूँ अरे ए इहो वीर लंके में रहे वाला हो कहाँ रहे त रावण के मरली त एके काहे नहीं खी मारत वाह आखिर ही काहे नहीं खे मौत ए भाग के भगवान राम गइलो आ जाके झाड़ी में लुका गइलो हाँ बड़ा विचित्र प्राणी बा हाँ अभी हो प्राणी चहटत है ऊ प्राणी भागत है हाँ लुकाइल हुआ छिपल हुआ भगवान राम हकर हकर सांस लेत हुआ सोच रहल वन कि आज जान ना बची एगो राक्षस के द्वारा लगत है कि हमार मौत सुनिश्चित है याद कैला भगवान राम ध्यान लगौला ओम ब्रह्माय नमः अतौले वो हो जाया गइला अजब हो जाई गइला भगवान राम पूछे लगलो प्रभु ई कैसन लीला अगर हम मरा जाई त काहे रावण का जयकार होई काहे लंकेश का जयकार होई काहे लंका के राक्षसन का जयकार होई ब्रह्मा जी हंसे लगल कहला कि ना राक्षसन का जयकार कब होई होई भगवान राम कहला त करल का चाहत हुआ कहलो कि ये कोई चाहत है या कहल चाहत है कि तू हरी मरले ई मुल्कासुर ना मरी एक बार लंका में फिर से जानकी की आवे के पड़ी भगवान राम ताके लगलन कहला महाराज एक बेर आइल तक कैसो बड़ा हिम्मत करके लेके गईली भगवान जी बता रहल हन ब्रह्मा जी बता रहल हन कि जानकी के हाथ एकर मौत लिखल है ए भैया हो मुल्कासुर भगवान राम के खोजत बा लुकाइल हूं हनुमान जी के ताकत हूं भगवान राम का जब ध्यान हनुमान की ओर गईल भैया भैया जब हनुमान की ओर गईल तो वही हनुमान के बोलावत हुआ आवा तो उस शीशो का पता ही सुरकत हुआ पता ही सुरकत हम ले सुल्तानपुर का बानर हो सादर पुरस्कार देकर के सम्मान किया गया वार्ड नंबर 20 गोधना से जिला पंचायत सदस्य पद के भावी प्रत्याशी बड़े भाई सुरेंद्र यादव बेचन भैया ये हमारे सुरेंद्र भैया का समर्थक बेचन भैया का समर्थक इतना लोग बा अबले हम ना रही है लेकिन अब हम हूँ हई आवत भले रहनी है जात भले रही है हनुमान जी आइला भगवान राम बतावत हो पहाड़ कलाई हनुमान से करते राम जी क्रिया डरिया लागेला अरे हनुमान से करते राम जी क्रिया डरिया लागेला मना जी तब लंका तो समरिया डरिया लागेला बुलाई के भगवान राम हनुमान से कहतरन कि हम लंका में विजयी ना हो खब उम्मीद में जितना रहल उम्मीद पर पानी फेर देहलस हनुमान जी हंसत हुआ कल हमके का करे के बतावा भगवान राम बतावत हुआ सब दिन बाहा पूजा वाला हनुमत अजुआ बाहा पूजावा हो जाके अयोध्या से सीता जी के लंका लियावा हो अरे पाके आदेश चले कपी बल करिया डरिया लागेला आ सीता
मुल्कासुर हमसे ना मराई। हनुमान जी जाके अयोध्या से जानकी के लेके आवा। हनुमान जी गईला माई जानकी के लेके चलल हुन हो भैया अल्लाह के भाव हो। अरे नारी के जिंदगिया के नारी 16 श्रृंगार से पूरा ओकर जीवन हो जाला। वैसे लोग कहेला कि अधूरा जीवन यापन करे ले एगो नारी 16 श्रृंगार से ओकर जीवन पूरा होला। अरे नारी के जिंदगिया के सम्मानी हो से नूरवा बाबू मानी हो से नूरवा बाबू बिना से नूर पूरा न होला 16 हो सिंगार। लंका में अपन उसे नूरवा बचावे चलली। चली भइली जानकी जी होके तैयार। सगरी से नया धक लंका में गिरल हो रहले। मनवा मलिन बैठे राम जी लाचार। पुरुष हो तो बलवान, जबकि लोग कहेला कि समय भी बलवान होले। समय बोलेला सब बोलेला। भगवान राम बैठल हुवन माई जानकी के लेके हनुमान जी लंका में गईलन। सगरी सेना छितिर बितिर भइल बे। केहू के हाथ नहीं खे, केहू के मुड़ी नहीं खे, केहू के गोड़ नहीं खे। माई जानकी रोवत आड़ी की बुझाता कि आवे में लेट हो गई। सब लौकता, केहू मरल बा, केहू जियल बा, केहू कोसों दूर चिल्लात बा। बाकी हमार स्वामी मर्यादा पुरुषोत्तम ना ही लौकत हुआ लगत ह कि हमरे प्रभु के राक्षस मार के खा गई। ए भैया माई जानकी क्रोध में आग बबूला, गुस्सा में लाल, वही मुल्कासुर के ललकारे लगली, कौन है लंका में, जरा मैं भी तो देखूं कि तू कितना ताकतवर है, कितना बलशाली है, तेरे अंदर कितना बल है। अब माई जानकी जब ललकारा ताड़ी त कौनो मरद के जब मेहरारू ललकारी त तनी सब के घमंड तो हो। अरे वाह वाह। उ सोचो ई का करी, एके पटा ले, फंसा ले, आकी एके एकरे ढंग से समझा दे। अब जब माई जानकी ललकारा थई त मुल्का सुरा के सुघराई निहारत ह, टुकुर टुकुर ताकत ह। ओह हई इतना सुघर। अरे वाह। ई मेहरारू हमसे लड़े आ गई, ललकारत बा, हमरे मर्दानगी के चैलेंज करत बा। निहत्था बिना कुछ लिए मुल्कासुर वही रणभूमि में उतर गई, हौसे लगल जोर जोर से बतावा। सगरी मरद भागत हुआ, हाई मेहरारू लड़े आ गई। माई जानकी ललकारत बारी, जैसे भगवान राम से लड़ल रहला वो सही हमरो से लड़ा। जैसे भगवान राम के तू मार मुआवला, कहला कि कहाँ मुआ पवली, तो भाग गई मैदान छोड़ के। तब तनी सा सांस ले लिया, चला जहाँ वहाँ बचल था वहाँ। माई जानकी कहा तारी की हाँ तब वही गने हमारो से लड़ो, रणभूमि छोड़ दे, जेवन कहवा तवन करब, चल के नौकरानी बन के पानी भरब। मुल्कासुर खुश हो गई। ए रानी, नौकरानी पटरानी मत बनो, हमार रानी बनो, यही लंका में रह। माई जानकी शर्त के मंजूर कैली है, शर्त के मुताबिक अगर हरा देबो तो तू हर रानी बने का हम स्वीकार करत है। मुल्कासुर खुश हो गई कि जाए दो, इतना सुगर मेहरारू मिलल है के छोड़ब ना, एके हराई आ हरा के अपन मेहरारू बनाई। तोरी जिंदगी से हमके मोहब्बत हो, बिरहा गवाई चाहे ना गवाई, बस तो के कुछ होखे ना भैया। पानी के छींटा मारा उनके।
2 मिनट ओकरे बाद तोहर गीत गा देते माई जानकी और मुल्कासुर के बीच में लड़ाई होके लगल थोड़ी गलाई ना अरे रण चंडी देवी उहे रण चंडी देवी अपन देखो वाली जलवा काट के पहिरे मारनिया हो बूढ़ी कमलवा ओहो वाह भैया वाह ए भैया माई जानकी रणभूमि में लड़त बाड़ी मुल्कासुर के मार गिरौली है वरदान तो रहल कि खाली मरद मारी त नाम हुआ ब्रह्मा जी ना कहले रहल कि मेहररुओ मारी त बच जइबा माई जानकी लड़त लड़त बुझ गईली कि मानी ना निकाल के हाथ में खड़क भुजाली और चंडिका रूपी अवतार माई दुर्गा का रूप लेकर के मरली है वही रणभूमि में मुल्कासुर का गर्दन कट गई और जब मुल्कासुर का गर्दन कटल जब मुल्कासुर धरती पर गिरल है माई याद शक्ति भवानी चंडिका रूपी अवतार जानकी अब लगली सबके मारे मुआवे ई भुला गई कि हम खाली मुल्कासुर के मारे आए रूप दूसर धारण कैले है अब जे सामने मिले पकड़ के बार मारे खच दे गर्दन कट जा एक ही आवाज लगावे मुझे रक्त दो मुझे मुंड माला दो मुझे रक्त दो मुझे मुंड माला दो भागल भागल ब्रह्मा जी गईला भगवान राम की आगे हाथ जोड़ कल हे प्रभु देखो थे तो सबके मुआ गलिया जल्दी चल के उनके मनावा भगवान राम उठ के अइलो आ वही माई जानकी की आगे हाथ जोड़ के विनती करत हुवन याचना फरियाद करत हुवन त्राहि माम देवी शांत हो जा देवी शांत हो जा देवी भाव बा मुल्कासुर का समर बीच में कई दिहले संहार अरे गिर चरण पर लंका वासी करले जय जयकार तब प्यार के बरसे लागल पनिया हो बूढ़ी कमल विभीषण को निडर राज देकर सीता महारानी राम के साथ सेना समेत चली अवध राजधानी करके आ लेके चल दिहली कहली कि हेजा बैठा आ हम वरदान देत हई आज के बाद लंका में न कोनो वीर पैदा होई न कोनो तो के छोई आ न विभीषण के कोनो मारी वरदान दे करके विभीषण के तिलक लगवली आजा चैन का रोटी खा आज तक लंका में केहू वीर पैदा ना भइल हो भैया अब विभीषण का जीवन चानी चानी हो गई कहल जाला शक्ति एक रूप अनेक हर रूप में माई पूजल गईली कलकत्ता का काली बनके तब बम्बई का बम्बा देवी बनके विंध्याचल का विंध्यवासिनी भवानी बनके तब मैहर पहाड़ पर बसल मैहर वाली बनके अपने अपने तरीका से लोग आवाहन करेला 9 दिन का नवरात्र खत्म हुई माई लक्ष्मी का उस समय आई पंडाल लगी लोग पूजिहन छठ माई पीड़िया माई को भुला गई उहे गोधन कुटा के पीड़िया हो जाला जब लात खा जाए तो पीड़िया माई हो जाए ये सादर पुरस्कार देकर के सम्मान किया गया आराध्या ऑटो गैरेज सुल्तानपुर बेचन की फरमाइश ओ ए भैया यहाँ हॉस्पिटल हॉस्पिटल है कि ना हाँ ना ना ए भैया तब लेट मत करो जा जल्दी हमारे रात के जगह
नहीं तो शासन प्रशासन के लोग यही हमने के धारा लग जाई मर और जाइए तभी रहो गवल काल हो जाई। माई जानकी लेके भगवान राम के अयोध्या में अली। लंका का राज जवन बचल बा विभीषण संहारत बा। आखिरी भाव में गीत बजा दो उनका फरमाइश पूरा कर दे। गुरु बिहारी गुरु गणेश गुरु राम लाल गुणकारी स्वर्ग से चंद्र